बनला मुई बुलबार लगे बाहर बोली मोर दीदी माने भाभी पारुछ माने मोर लगे से छता बने दौचे देख यार ये बर्षारे टिके मुई कहली तो कि बर्षार बुलबार लगे गले भल हेता कहली बेले से कहला अरे छता तो नीन गोटे भंगा छता अच्छे बने दौचे कहला भाटा से बने दौचे देखू बनी पारुछे हेले तो जीवी केते टेरी लागुछे ताके टिके देख मल्ला नाई बनवारे हेने गोटे बाड़ी गोटे दे हेलो हाय जय जगन्नाथ सांग माने गुड मॉर्निंग आउ केनता अछन सब भल रे थिबे बोली आशा मुई तो भल अच्छे आमर घरे भी सब भल अछन आज हूँ विश्वकर्मा पूजा तो आप सब सांग मान के हापी विश्वकर्मा पूजा आईटा तो आमर आड़े 4 दिन हो गलान लगातार वर्षा आसुचे देखी पारे जेनटा कि आम कहसूँ झुकेर वर्षा कहसूँ आपण मैंने सांग मैंने काना कहसन टे कहबे आमर आड़े तो झुकेर वर्षा कहसन किए लघुचाप भी कहसन किंतु आमर तो देसी भाषा रे आम झुकेर वर्षा कहसूँ आ लगी रही पूरा यहाँ केते दिन 4 दिन हो गलान पचाड़े मोर देखी पारे एखान तो पूरा जोर कर देइछे वर्षाटा आ क्या करना हो तो भल कथा हो केन आड़े वर्षा नहीं भी हेबार आम आमर गाँव आड़े कहले सबटे गाँव आमर गाँ तो फोन करके पचारू मोर बहन के कि अरे वर्षा हो कि ना कहीकि तो से कहला कि मैंने फास्ट डे कथा कहले भी से कहला कि आमर आड़े वर्षा नहीं हेबार कहला आ देख आज सकाले टिके वर्षा है वर्षा है देख वर्षा आ से कहे कि आज सकाले टिके वर्षा है बाकी तो नहीं होता है आज टिके है कोई कहला आ भल कथा है बेले आ बाकी दिन तो आम ताके फोन कर पचरूँ अरे आम तो किसी पठे देचु पाइलु कि नहीं पाई कहीकि से कहला काण पठे देछ तमें कहला अरे वर्षा पठे देचु गला कि नहीं पहुँचला कि नहीं कहीकि तो से कहला नहीं पहुँची कहीकि कहला काण कहबा वर्षा नहीं हेबा तो आ देखी पारे आमर इे पूरा फुल गछ पूरा जगेछु एत पान केते हो आ नुआ फुल गछ तो किसी वर्ष निहा जब यहाँ सब जेनटा पुराना ये अच्छे आ देख वर्षा टिके कम्बा हेले फुल गछ गिरा भी टिके लगामु शीत दिन लगी फुल गछ भी केतेटा आम आनिक रखीदेछु तो एखन तो जगेनी हुए एत वर्षा ये तो आउ टिके भाई रे एत 4 दिन वर्षार ये देख मोर दीदी मोर लगी छता बने देला बुली जीवी कहीकि आ देखु से छता केते डेरी काम करुछे यार तो देखु लोक अच्छी कि नहीं ना आग आमर आड़े देखी पारुथिबे केते जोर वर्षा लगी रही है आ पूरा सुलसुलिया पवन यहाँ बहुचे झिपिर वर्षा पर क्या करवा झिपि झिपि कर आउे सकालू गले यहाँ हो गला आमर 4 दिन हो गला वर्षाटा लगी रही है सबुआड़े पूरा आमर बगीचाटा पूरा भरी जाइए पानी सबुआड़े दिन की रात आवा हेले तो एंता वर्षा तो जेनता हेले हेबा लगुच एथर राउरकेला आमर बुड़ी के रहबा कहीकि अब आमे भी आज भी आमे बाहर झाड़ू भी नहीं करी हेथि लगी पतर सब पड़ी की रही है हसी एंता तो दिने दिने सब दिन तो समान नहीं थाए क्या करना एत स्लीपरी है मुझे आउ टिके पड़ी जाती आ चप्पल भी मोर देखी पारे एत बड़ मुझे पिंधिकी बाहरी है देख पूरा केनता दिशु छे 4 दिन वर्षा है ना बेले नहीं हेबा कि एंता दीदी मोर छता तो उड़ी जीवा लेखे लागुछे एते जोर एखन पवन आसले
ହଁ ଲିମ୍ ଗଛଟା ଏତେ ଜୋରେ ପବନ ଆସୁଛି ଯେ ବର୍ଷା ବି ଏଇଟା ତ ଝୁକେର ବର୍ଷା ଏନ୍ତା ହିଁ ହେସି ଆଉ ପବନ ସୁଲସୁଲିଆ ପବନ ବହୁଥିବା ଘଡ଼କେ ପହରକେ ଆଉ ପୁରା ବର୍ଷା ଲାଗି ରହିଥିବା ଯେ ତାର ନନଷ୍ଟପ୍ ପୁରା ଆଉଥିବା ବର୍ଷା ଏଇଟା ତ ହେଉଛି ଝୁକେର ବର୍ଷା ଆଉ କାଣା ହେଇଛି। ଆଉ ସାଙ୍ଗମାନେ ଯେମାନେ ଆମର ନୂଆ ବି କରି ଭିଡ଼ିଓ ଦେଖୁଛନ୍ ସେମାନେ ଟିକେ ସପୋର୍ଟ କରନ୍ତୁ ପ୍ଲିଜ୍। ଆଉ ଯେମାନେ ଆମର ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ନି କରି ପ୍ଲିଜ୍ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅନ୍ ଯେଦ୍ୱାରା କି ଆମେ ଛାଡ଼ମୁ ଯେନ୍ ଭିଡ଼ିଓ ବି ତ ସେ ଭିଡ଼ିଓ ଆପଣ ଜଲ୍ଦି କରିକି ଦେଖିପାରବେ ଆଉ ଆମକେ ଟିକେ ସପୋର୍ଟ କରନ୍ ଆଉ ଭଲ ଲାଗୁଥିଲେ କି ନି ଲାଗୁଥିଲେ କି କେନ୍ତା ଆଉ ଟିକେ କରଲେ ଭଲ ହେତା ସେଟା ବି ଆମକେ ଜଣାଇ ପାରବେ କି ଏନ୍ତା ଆଉ ଟିକେ ଭଲ ବନା ତ ଭିଡ଼ିଓ ହେଲେ ଭଲ ବନତା କହିକି ସେଟା ବି ଆମକେ ଟିକେ ସଜେଷ୍ଟ କରୁଲେ ଆମର ଲାଗି ଟିକେ ଭଲ ହେଲ୍ପଫୁଲ୍ ହେତା। ତ ପ୍ଲିଜ୍ ଆମକେ ଟିକେ ସପୋର୍ଟ କରନ୍ ଆମେ କେତେ କଷ୍ଟ କରିକି ବନଉଛୁ ଭିଡ଼ିଓ ତ ଯେନ୍ଟାକି ଭାବୁଛୁ କି ଆପଣମାନକେ ଟିକେ ପସନ୍ଦ ଆସବା ଯେନ୍ତା କହିକି ଆମେ ଟିକେ ଟ୍ରାଏ କରୁଛୁ ଆଉ ଦେଖୁ ହେଥିଲାଗି ଆଉ ଆମର ଟିକେ ଫୋନ୍ର ଟିକେ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ବି ଅଛେ ତ ହେଥିଲାଗି ଆମର ଟିକେ ସ୍ପିକର ଗୋଟେ ନେମୁ କହିକି ଭାବୁଛୁ ତ ସ୍ପିକରଟା ବହୁତ ଜଲ୍ଦି ଆମେ ମାସରେ ନେଇଯିମୁ ଭାବୁଛୁ ଦେଖୁ ଆଉ ଟିକେ ପଇସା ଆସବା ହେଲେ କି ନାଡ଼ୁ କରିକି ଗୋଟେ ସ୍ପିକର ଭଲଟା ଗୋଟେ ନେଇଯିମୁ ଆଉ ତା ଗୋଟେ ଷ୍ଟାଣ୍ଡ ବି ଦରକାର ଯାଦ୍ୱାରା କି ଷ୍ଟାଣ୍ଡରେ ଫୋନ୍ଟା ଗୋଟେ ରଖିଲେ ନା ଭଲ ଭ୍ୟୁ ଆସବା କି ମାନେ କିଛି ଗୋଟେ କରିହେବା ଆଉ ହ୍ୟାଣ୍ଡରେ ଧରଲେ କି ଏନ୍ତା ଇଏ କଲା ବେଲେ ଟିକେ ଭଲଟା ଭିଡ଼ିଓଟା ବନେଇ ନି ପାରବାର ହେଥିଲାଗି ଆମକେ ଟିକେ ବହୁତ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ହେଉଛି। ଆମେ ଭାବୁଛୁ ବହୁତ ଜଲ୍ଦି ସେ ଦୁଇଟା ନେଇଯିମୁ କହିକି ଆଉ ଫୋନ୍ର ଇଏ କ୍ୱାଲିଟି ବି ଏତେ ଖାସ୍ ନିନ ଆମେ ଜାଣିଛୁ ତ ହେଲେ ବି ଆମକେ ଟିକେ ଦେଖୁନ୍ ଯେତେ ଆମ ଦ୍ୱାରା ହେଇପାରୁଛି ଆମେ କରୁଛୁ। ମୁଁ ଏତିକି ଫୋନ୍ ଧରିଛି ମୋର ହାତଟା ବହୁତ ପେନ୍ ହେଉଛି ଏମିତି ସେଲ୍ଫିରେ କି ତ ଏଇଟା ଟିକେ ଦେଖମା ବହୁତ ଜଲ୍ଦି ଏହାର ସଲ୍ଭ କର୍ମା ଆଉ ଦେଖିପାରୁଥିବେ 5 ମିନିଟ୍ରେ ଟିକେ କମିଯିବା ବର୍ଷା ଫେର୍ ବଢ଼ିଯିବା ଏନ୍ତା ତ ଲାଗି ରହିଛି ସବୁଆଡ଼େ ଆଉ ଚାଲ ଦେଖୁ ଆଉ କାଁ କାଣା ହେଉଛି ଆଉ କେତେ ଦିନ ଯାକରେ ବର୍ଷାଟା ଲାଗିକି ରହୁଛେ ଯେ ଆଉ ଆମେ ତ କେତେ ଦିନ ହେଲା ବାହାରକେ ଯିମୁ କହିକି ଭାବୁଛୁ ଆଉ ଦଶହରା ବି ପହଞ୍ଚି ହେଇଗଲାନ ତାର ଲାଗି ବି ଟିକେ ସପିଂ କରବାର ଅଛେ ତ ସପିଂରେ ବି ଯିବାର ଅଛେ ଆଉ ବହୁତ କିଛି କାମ ଅଛି ମାର୍କେଟରେ ତ ସେଟା ବି କରବାର ଅଛେ ତ ଆମେ ସେଥିର୍ଲାଗି ବି ଯାଇ ନି ପାରବାର ଆଉ ଦେଖୁ କେବେ ଯାଇ ହେଉଛି କହିକି ଆଉ ବର୍ଷା ତ ବହୁତ ହେଇଗଲା ଆଉ ଆଜକାଲ ତ କପଡ଼ା ଧୋଇବାର ବି ଡର ଅଟେ ମୋର ତ ଗଦା ହେଇକି ଭିତରେ ଏଖାনে ଗଲେ ମୁଁ ଦେଖେଇଦେବି ମୋର କପଡ଼ା କେତେ ଗଦା ହେଇକି ଅଛି ମୁଁ କେତେ ଦିନ ଭାବୁଥିଲି ହପ୍ତେ ଗୋଟେ ହେଇଗଲାନ ଆଜି ଧୋଇବି କାଲି ଧୋଇବି କହିକି ଧୋଇ ନି ପାରଲି ଆଉ ଏଖାନେ ଭାବିଲେ ବି କିଛି ଫାयଦା ନି ଆଉ ଏଖାନେ ତ ଯେନ୍ କପଡ଼ା ପିନ୍ଧୁଛେ ସେ କପଡ଼ା ବି ଶୁଖବାର ବହୁତ ମୁସ୍କିଲ ଅଟେ ନି ବି ଶୁଖବାର ଅଧା ଆଉ ଆଜି ତ ଆମେ ନିହା ବି ଗାଧୁ ଏଇ ଡରିକି ଆଉ ଆଜି ଥଣ୍ଡା ବି ଲାଗୁଛେ ପବନ ଏତେ 24 ଘଣ୍ଟାରୁ ଏଟା 48-36 ଘଣ୍ଟା ହେଇଗଲାନ 48 ଘଣ୍ଟାରୁ ବେଶୀ ହେଇଗଲାନ 72 ଘଣ୍ଟା କହିଲେ ଚଲେ ତ ହେଇଥିର୍ଲାଗି ଆମର କପଡ଼ା ବିରା ବି ଶୁଖବାର ନି କିଛି ନି ତ ଦେଖୁ କେତେ ଯାକର ହେଉଛି ଯେ ବର୍ଷାର ପ୍ରୋବ୍ଲେମଟା ସଲ୍ଭ ହେଉଛି ଆଉ ହେତେ ଜଲ୍ଦି ସବୁ ଠିକ୍ ହେଇଯିବା ଆମେ ମାର୍କେଟ ବି ଯାଇପାରମୁ କପଡ଼ା ଲତା ବି ଶୁଖିଯିବା ଆଉ ଏଇ ଯେନ୍ ଏଇ ଜମିରେ ଆମର ସ୍ଲିପରି ଅଛି ସେଟା ବି ଠିକ୍ ହେଇଯିବା ଆଉ ଚାଲୁ ଭିତରକେ ଯାଇକି ଟିକେ ଦେଖୁ କାଣା ହେଉଛି ଆଜି ଲଞ୍ଚରେ चलो देखमा आज क्या आमर लंच रे खाबार लगी 2:40 पाखापाखि हो गलान भूख भी लगुच गाधी देला सॉरी 1:40 2:40 नहीं गाधेला तो भूख भी लगसी वर्षा पाग अच्छे कहीं भूख भी नहीं माने कम लगुच नहीं खरा जदि बेसी दूसरी भूख भी हेन्ता लगसी तो वर्षा पाग्रे तो होने टी वर्षा कमी जाइए एखे जस्ट 12 12:30 पाखापाखि टी कमी नहीं तो आसूलान आ चलो देखो क्या क्या आज लंच रही अच्छे आमर डालमा स्पेशल भात डालमा भात आ डालमा रे आमे टिके नड़िया मिसे देइछु आउ अच्छे टमाटर खट्टा आ बेसी किसी नीन आज ड्रेस तो बढ़िया दिशुचे यदि
হ্যাঁ তারই পরিস্থিতি দেখুন আসতে পারো ইয়ার না ক্যামেরা ধরবো হলে তো খাস নেই বেশি লাইট তো নেই না আমি কেনটা দেই সরব দিতে পারে খোলা আছে ভাত দেয় বাসি ভাতকে আগে খাଉଛି